रिक्वेस्ट है अपने मन स्टेज में रहबें, दीदी के साथ देवें। एक बाद में हमरे कर गुरुजी परम पूज्य गुरुजी शंकर सिंह जी जे गुमला से आवल हैं, हमरे कर बड़ भाई दादा श्री परम पूज्य गुरु सिंह जी, गुरुजी शंकर सिंह जी आपने भी यथाशीघ्र स्टेज में आवें। फिलहाल सुहाना देवी जी और तमाम कलाकार परिवार से रिक्वेस्ट है अपने मन स्टेज से खाली नहीं करवाएं। हम चाह फिलहाल सुहाना सुहाना देवी जी और एक बाद में हमरे कर दादा परम पूज्य गुरुजी शंकर सिंह जी आप यथाशीघ्र स्टेज में आ जावें। बड़े भाई हेलो हेलो ये ये हेलो बड़े भैया शंकर सिंह जी आप यथाशीघ्र स्टेज में आ जाएंगे। दीदी के बाद में आपका इंतजार है। हमारे बड़े भैया भोगल भैया का फरमाइश है आप यथाशीघ्र स्टेज पर आएंगे। फिलहाल सुहाना देवी जी दीदी और तमाम कलाकार परिवार से रिक्वेस्ट है आपने सबको स्टेज में आप दीदी के साथ देख ले। चलो धन्यवाद। रसगुल्ला संगे रसगुल्ला तरसले गुलगुलाले देखले लो संगी देखले लो बार बार तोर बता के। राउरे मन सुने लागी। नागपुरी focus YouTube channel की प्रस्तुति।